ये हाथ के कंप्लीट हो गए संगवारी हो, कैसे बने हे बताओ। तो संगवारी हो, रात के बज गए हे 12, अउ मोला आगे जोर से नींद, अउ एकर मेहंदी। वो बहिनी मन ला, दीदी मन ला, काकी महतारी मन ला करवा चौथ के बहुत बहुत बधाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक ठन नवा ब्लॉग में। तो संगवारी हो, ये ब्लॉग ला करत हन रात को स्टार्ट, अउ रात के बजत हे, के बजत हे? 11। अउ ये ह अभी परवात हे मेहंदी। नौ? अतना लेट काबर? काबर, का करत रहिस बता? बता का करत रहिस? डांस। शॉपिंग करे बर। 11 बज के संगवारी हो, अउ ये मेहंदी लगवइया बुलाए बेचारी ह। मेहंदी लगइया घर के हरे संगवारी हो, तेकर सेती बेचारी 11 बजे रात डिजाइन ला दिखात हो संगवारी हो। 11 बजे रात कन आके मेहंदी लगा। फाइनल लुक आप मन बाद में देखू, जब पूरा लग जही त, है ना? हाँ। त कुछ बोलना चाहबे ते अपन सब्सक्राइबर मन ला? जी, बोलना जरूर चाहूंगी। करवा चौथ के बधाई नहीं देस? कल डलही है वीडियो, मतलब करवा चौथ के दिन। हाँ, सब्बो बहिनी मन ला, दीदी मन ला, काकी महतारी मन ला करवा चौथ के बहुत बहुत बधाई हे। अउ? जल्दी उठो अउ सरगी खाओ अउ दिन भर उपास रहो, का कहिथे त रात कन जल्दी पूजा करू अउ चांद ला जल्दी बुलाओ। जैसे करवा चौथ आथे वैसी मौसम के सुहाना मौसम दिख जाथे। संगवारी हो, कल तो का बोलथे, मतलब आज बादल बादल वाला है मौसम, त का बोलथे, आज तो, कल तो बहुत मुश्किल से पानी गिरत लगथे, चांद देखबे, चांद निकले में बड़ा तकलीफ होथे। कल नहीं निकले, बहुत लेट से चलही। कटत हे क्यों गा तोर मुड़ी हा? अतके आवत हे, देख वीडियो। अच्छा, एहम बनात रहे हो ना, 3x, एहम नहीं बनात रहे हो, 5x में। ये देखो संगवारी हो, मैं बोलत रहे हो कि कल बादल रही अउ लेट से निकलही चांद। वही देख ना, मौसम पूरा चेंज है आज से। अउ देखो संगवारी हो, एला मच्छर चाबत ना, त एकर जुगाड़ ला देखो। स्प्राइट के बॉटल में मच्छर ला, मतलब मच्छर अगरबत्ती लगा है। अउ सब जन तो शॉपिंग कर डरे, बाकी मैं शॉपिंग नहीं करे अभी तक के। का शॉपिंग? करवा चौथ के। का चीज था? चूड़ी नहीं लेवा है, गला के सेट नहीं लेवा है। एमा देख ना, मोला मत देख, ढेरवी तो तुरंत बता था। खाली एक ठो ब्लाउज ला सिल के रखे हैं, अउ ब्लाउज के चलते मैं कहीं गे नहीं। त नवा साड़ी के तो सिले है, सुही तो पहनबे अउ का। हाँ, और मेन बात तो ये है दादा कि अच्छा करवा चौथ सामने ही, जैसे भी मोर तबीयत खराब हो गया। हाँ संगवारी हो, एला ना, ए दौड़त पकड़े है, बार बार दौड़त है। कल कैसे करी पता नहीं। तहीं दौड़े कर बने, मेला नहीं आने बने। तो संगवारी हो, मैं कटत हूँ, इसे लगथे काबर कि 2x में बनात हूँ, है ना? तो चलो आज के वीडियो ला देखथन कहाँ तक का का। अच्छा हाँ, ब्लाउज सिले है ना अभी, तेला आप मन ला दिखाऊँ संगवारी हो, ये दिखाही। का बोलथे ना, अर्जेंट में सिले है, जैसे हमेशा सिलथे, हड़बड़ी हड़बड़ी में, है ना? फिर कमेंट आई तान। कैसे? दीदी है या भाभी है, हमेशा हड़बड़ी में रहथे, अर्जेंट में रहथे दीदी। हाँ, तो संगवारी मैं दिखात हूँ एकर ब्लाउज ला, कहाँ रखे हस? एक मिनट में लात हूँ। तो संगवारी हो, ये हरे एकर ब्लाउज, देखो, ये करवा चौथ के यही पहनी। अगर साड़ी है, यही कलर के है। अब आप मन देख के पता चल लगा सकते हो। जिमी छू कांदा छू। का? जिमी कांदा? जिमी कांदा छू साड़ी हरे संगवारी हो। अउ पीछे के डिजाइन ला दिखात हो। ये देखो, ऐसे है। समझ आत नहीं? आही ना, डबल डोरी है। अउ एक बात अउ संगवारी हो, ये मोर ना तीजा साड़ी हरे। ये है, ऐसे रही, ऐसे रही संगवारी हो। ये भी ऐसने बंधा है अलवा जलवा, ऐसे डबल डोरी लटके रही। अब ये डिजाइन हरे। अब ये आस्तीन में का बना है सो? सिंपल है। ऐसे बना है हाफ। तौ लेबे काली साड़ी? लेवाबे? लेवा दूँ, लेकिन ब्लाउज कब सिलबे? दिवाली से तो लेवाबे। हाँ, कल थोड़ी। हाँ संगवारी, अभी हमन जाबो शॉपिंग करे बर ना, तब फिर एक एला दिवाली बर साड़ी भी लाना है, माँ मन बर भी लेना है, है ना? करवा चौथ लिख देबे, जगह बचा के, चांद अउ करवा चौथ बना देबे। नहीं आए, मोला बना, मैं बना दूँ। नहीं बना। ले ना, तब कुछ कुछ बोल ब्लॉग में। ब्लॉग में का का बोलों संगवारी हो, आज के पूरा दिन मोर सिलाई में निकल गे। बोले तो तबीयत खराब रहिस त मैं ढंग से सिल नहीं पात रहे हूँ। अब हवय अच्छे, पता नहीं कल के दिन मोर लिए कैसे रही, नहीं जानो। कांपे पापे मत भाई। काबर नहीं कांपे? उपास रबे हो। ते भी तो रबे का? एकर सेती बोलत हूँ, मत रबे करके। तो शरम नहीं आए का हो, इसने किधर था? का मत शरम भाई, तबीयत खराब नहीं है त, मतलब तबीयत खराब है संगवारी हो त मैं बने बोलत हूँ, मत रह। तो नहीं छोड़े ना का बीच में? तो का मतलब था? नहीं छोड़े। तबीयत ठीक नहीं है, ऐसे लगत वैसे लगत करत रबे, चक्कर आही, भूख लगी। मोला भूख नहीं लगी। बोला ना। सामान उमान सब लेवा गे हे मोर, मात्र मोर श्रृंगार करे के चीज हे नहीं लेवाए संगवारी हो, वो लेवा गे, बाकी घर नहीं लाहूँ अभी तक के। तो सुबह जाहूँ मैं ओकर बर, तो वीडियो में बने रहू, देखत रहू का का सामान हे ले हूँ। नहीं गा, तैयार हूँ तभी देखहू। ऐसे पहले नहीं दिखा। नहीं दिखा पहले ले। पहले मत दिखावे, वैसे भी संगवारी मन एक साथ जब पहन लेबे ना, पूरा फाइनल लुक हो जाई ना, तब वीडियो डालबे ना, तब देख ली। हाँ, मेहंदी लगवाए बर भी सब मरथों, तान बैठे बैठे नींद आय ल धर लेथे मोला। वो हाथ में कैसे करबे? ये हाथ में भारती लेट हो जाई ना, मैं बना लूँ हलवा ये। ठीक। है ना? तो संगवारी हो, रात के बज गे हे 12, अउ मोला आगे जोर से नींद, अउ एकर मेहंदी। ये हाथ के कंप्लीट हो गए संगवारी हो, कैसे बने हे बताहू। अउ रात हो गई, सेकर सेती वो बगल वाली हरे नोनी है, तो ओला मैं भेज देव। ये हाथ में अलवा जलवा जैसे भी बना लूँ बोल के। अउ ये झूठ बोलत हे, 12 बजे ही, लेकिन 12 नहीं बजे, अभी 11:30 होवत हे। नहीं बजे? नहीं बजे, इतना नींद में मत रहे करके देख रहे तोला। मोर मोबाइल देखत देखत नींद आ गई जोर से। समाचार देखत रहे हो अउ नींद आ गई। मच्छरदानी के अंदर खुसरे संगवारी हो, अउ ऊँघावत हे। अउ ये अलवा जलवा मैं बना लेत हूँ। अब मोर बनाए मेहंदी बताहू कैसे बने तेला। थोकन थोकन देख देख के मैं भी सीख गया हूँ। दिखा एकर डिजाइन ला। मस्त बनाया। दिखा ना, अच्छा दिखत हे। ऐसे दिखा, ऐसे, ऐसे है। कैसे दिखत हे? दिखत हे ना। मस्त दिखत हे। ऐसे रख ना थोड़ा से, ऐसने, ऐसने जैसे करे रहते, ऐसने सीधा। हाँ। कोलवी हाथ के सो गए। नहीं होय। त चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करथन यही खत्म। अब संगवारी हो, का कहथे त हमन ह ओ पूजा पाठ के सामान ले बर गेन, त वीडियो नहीं बना पाहन। अउ कुकुर भूके चालू हो गए। काबर पूजा पाठ के सामान के वीडियो ये वजह से नहीं बनाहन कि काफ़ी रात हो गई रहिस हे। अब अब्बड़ अकन सामान ले लगिस हे, साग सब्जी भी ले हन, पूजा पाठ के भी सामान ले हन, अउ दे वाला सामान भी ले हन, जो सास मन ला देथे ते वाला सामान। हाँ संगवारी हो, कल खुदे 11 बज गे रहिस हे मार्केट करत ले। ओकर वजह से 11 बजे घर आए हन सामान वामान लेके। ओकर वजह से नहीं बना पान वीडियो। है ना, त ले चल बाय वाय कहि दे, गुड नाइट बोल दे, गुड नाइट। शुभ रात्रि। अब मिलथन कल के एक नया ब्लॉग में संगवारी हो। सुबह जल्दी उठे ल पड़ही सरगी खाए बर, पता नहीं उठ पाहूँ कि नहीं उठ पाहूँ, काबर के हालत ऐसी पस्त लगत हे। खा पी के उपास रहे यार। सरगी खाथे जी, वो नियम हरे। नियम के अनुसार सास ह देथे, बाकी ना हमर सास नहीं दे सके। बाबू नहीं हे तेकर सेती कथे गा, अब पता नहीं मोला। अउ खाए बर उठ सकूँ कि नहीं, त नहीं जानो। अउ सुबह हमन मंदिर जाबो संगवारी हो, सब पूरा जतना झन उपास हन, ततना झन मिल के। तो वीडियो में बने रहो, नया नया ब्लॉग देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब कर लू अउ बेल आइकन ला दबा दू। त चलो संगवारी हो, मिलथन एक ठन नवा ब्लॉग में, करवा चौथ वाला ब्लॉग में। देखू आप मन ह सोमवार को सोमवार, हाँ, सोमवार को डाल दूँ या मंगलवार, सोमवार को डल जाही, तो आप मन सोमवार को देखू, है ना। तो चलो मिलथन, जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट। और दिन मान देखा, सुबह देखत हो त गुड मॉर्निंग, और दोपहर को देखत हो त गुड आफ्टरनून। अउ छत्तीसगढ़ी में का कही? है? नहीं जानो। हैप्पी मंझनिया। नहीं, हैप्पी अंग्रेजी हो गया ना, त बने बने मंझनिया। ऐसे? हाँ। तो हो गए फाइनल? हो गए। दिखा कैसे लगा है। चोरो बोरो। देखो संगवारी हो, ये अपन हाथ से अलवा जलवा लगा है। दिखा, दिखा, दिखा। ये देखो, अलवा जलवा लगा है। और वो वाला हाथ इधर मेरे पति का नाम है। वो वाला बर ना, ए वाला हाथ के ला, ये ला पारे बर आए रहिस संगवारी हो। अउ ए हाथ के ला मैं बनाए हूँ। मैं हा कोई सीखे उखे नहीं हूँ, जैसे समझ आथे वैसे बनाता हूँ। कैसे दिखे, कैसे लगत हे कमेंट करके बताओ। उल्टा हाथ के मोर हरे, सीधा हाथ के नोनी के हरे। बताओ कैसे लगत हे। तो संगवारी हो, आप मन पैर में कैसे बनाथव तेला बताओ। पैर के डिजाइन मोला थोड़ा बहुत भी नहीं आए, ओकर वजह से मोर ये वाला तरीका देखो कैसे लगिस। ऐसने बनाथव कि नहीं बना, बताओ मोला कमेंट करके जरूर बताओ कि इसी बनाथव कि नहीं बना। सबसे अच्छा यही अच्छा लगथे मोला, ना कुछ डिजाइन बना के टेंशन, ना कुछ नहीं। गोल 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 मढ़ा दो बाटी कस, अउ उंगली में करके खींच दो, जैसे जैसे करके। और रचे के बाद अउ तबाही लगथे तहन। दिखावे करी। लेकिन काला हो जाथे यार एकदम ना, अउ पैर के अक्सर मेहंदी मोर काला होथे, अतना खतरा दिखथे ना, तहन पूछ मत। एक तो इसने का कोड़ो बोचो लगात हस बे? वाह। हाँ? वो कोड़ो बोचो दिखत हे? हाँ। अउ ऊपर के डिजाइन नहीं दिखत हे? नहीं? ऐसे गे हे, ये वाला थोड़ा ठीक से कर। हाँ, ये बोलो, ये थोड़ा वो हो गया। तो चलो संगवारी हो, अब मोर पास क्षमता नहीं है वीडियो बनाए के, मोला बहुत जोर से नींद आत अब्बड़ बेर के। हाँ, ले जा, बंद एकर ब्लॉग ला कंप्लीट करे के चक्कर में मैं जगत हूँ अतना बेर ले। तै का बोलत हस, बोल। ते कंप्लीट नहीं करबे त कौन करी यार, बाबू?